जय श्री कृष्णा, राधे राधे। या ऋषि पंचमी री कहानी है छोटी सी, ध्यान लगाइन हुणजो। स्त्री धर्म रे लिए हुणनो बहुत जरूरी है। जद उदक नगर में एक ब्राह्मण ब्राह्मणी रहता हिया, उदक नगर में एक ब्राह्मण ब्राह्मणी रहता हिया, उन्हें एक कन्या ही, अन एक कंवर यो, एक लड़को लड़की दोई हिया। जद ये जो लड़की है, घड़ी वत्ता, बड़ी वत्ता, बड़ी वेगी, बढ़िया ज्येष्ठ देखी, अन वर ने शादी कराई दीदी है ब्राह्मण, शादी कराई दीदी है। जब थोड़ाक दिन रहता रहता शादी कराई तो वा तो विधवा वेगी, विधवा वेगी है। तो ब्राह्मण रो जमारो है, जिंदगी काटे, तो ब्राह्मण है जो पिताजी उन बेटी ने घरे लेने आई गया है गंगा घाट पे झोंपड़ी मांडी। तीन ही माँ बेटा रेवा लगा, माँ बेटो, माँ बेटी सब रेवा लगा है। एक दिन रो समयो वियो, छोरी खेलती खेलती गंगा घाट पे गई, चट्टान पे होईगी, चट्टान पे होईगी। तो वंडे तो शरीर में कीड़ा पड़ी गया। सहेलियां बोलवा आई, माताजी, माताजी, आपरी बेटी रे तो शरीर में कीड़ा उपत वेई गया। झट माँ लेने आई, विलाप करती लगी। झट है जो उन बाप है जो बहुत ज्ञानी, ब्राह्मण ज्ञानी यो, पहुंचो लोको यो। झट वणी 2 मिनट रे लिए ध्यान दीदो, ध्यान दीदो। तो क्यों अगला जन्म में है, रजस्वला वेती लगी, माहवारी वेती लगी, बर्तन ने सबने छुई लेती, कनी लोगां रा देखा देखी अणी वरत धर्म ध्यान कई कीधो कोई नी। अन स्त्री धर्म वेता लगा सब बर्तन ने छुई लेती, जोने अगला जन्म रो है, जोने पाप लागो है, जोने शरीर में कीड़ा उपत वेई गया है। जदी वणी क्यों प्राणनाथ, माँ है बेटी री लपट, के अब अंडो उपाय बतावो। झट अंडो उपाय यो है, भादवा सुद री पांचम आवे है, आज अने हापड़ी धोईन ऋषि ने बुलाईन पूजा करीन वरत वरोलिया रे। झट वणी बेटी ने जो माँ बतायो, जो बेटी ने क्यों है, भादवा सुद री पांचम आई है, हापड़ी है, धोई है, हाथ ऋषि वणाया है, पूजा पाठ कीधी है। अन वंडो सपरो है, पेला रो पुराणो पाप है, जो सब जरी गयो है। अन मरीन सरगवास में गी, अगले जन्म में सुहागण वेई री है। बोलो ऋषि पंचमी भगवान की जय। अणी लिए स्त्री धर्म है, पहल दन है चंडालनी, दूसरे दन है ब्रह्मघातनी, तीसरे दन धोबी समान, चौथे दन सूद वे। अणी लिए हापड़ी धोईन बर्तन ने छूणो, किचन में जाणो, कोई है जो कुंवारी छोरियां रेवे, तो यो बहुत है जो स्त्री धर्म वेरी वे, यो व्रत बहुत वणा रे लिए फलदायक है। पन्नी कुंवारी जो भी रोज। जय श्री कृष्णा, राधे राधे। जो है, आ जो इंद्र है, इंद्र है जो शूरासुर ने मारियो, दूसरो भाग है, शूरासुर ने मारियो, मारियो तो अबे उनो पाप उतारवा लिए है जो ब्रह्मा जी कोड़े गयो, ब्रह्मा जी ने क्यो के ब्रह्मा जी, मैं शूरासुर ने मारियो, जब मारो शरीर पाप है जो कितर भोगूंगा? के जदी ब्रह्मा जी है जो पाप ने चार भाग कीधा, चार भाग करते ही पहली भाग तो लख्यो पर्वत में, दूसरो भाग लख्यो अग्नि में, तीसरो भाग लख्यो नदी में, चौथो भाग लख्यो स्त्री धर्म में, नारी में। है जो वे रजस्वला वे, रजस्वला वेता लखा है। आ जो कोई है जो बर्तन ने छुवो मती, ध्यान धर्म ध्यान राखजो, हापड़ी धोई। है जो एक है, आ जो उदक नगर में ब्राह्मण ब्राह्मणी रही रवे, दोई जणा असल जिंदगी जोई रवे, अंडी रही रवे, व्रत रही रवे। आ जदी कई के हल जोतता वे, वे दोई धणी रो हल जोती रवे वे, तो जदी के ऋषि पंचमी आई, आ तो वणो मन क्यो, हूँ ब्राह्मण ने जिमाऊँ, वणी कई जिमाया नी, वणी पेला है जो स्त्री धर्म आई गयो, हल जोतता तो स्त्री धर्म आई गयो, माहवारी वेगी, रजस्वला वेता लगा वा काम करिया गी, घरे आईन बर्तन ने छुई लीधो, काम करिया गी, बर्तन ने छुई, आन करवा लागी, यूं करता लगा है। आज ऋषि पंचम आई तो उन अदर कीधो कोई नी, ब्राह्मण ने दूजू सब रे हाथ लगाई रोटी पानी खवाई जो उनो पाप लागो है। आ तो अबे वे तो दोई मरी गया है, मरी गया है। आ दोई जणा तो जदी कई करे बेटो सुमित्रा घरे रियो है, जो वो तो वणियो बेल रो जमारो, अन वा वणी कुत्तिया री जमारो। आ जो दोई वणी सुमित्रा घरे है, मारने मारने भटके, एंटवाड़ो चुटवाड़ो लाके, अन दोई जणा खावे है। अन बेल ने है जो आखो दन बेटो ली जा जो हर जोते है, अन बोझा धोके है, अन रेवे, यूं करता लगा है। आज वे बेटो सुमित बढ़िया है कि मारा माँ बाप रो सराध करूँ। ऋषि पंचमी आई री है, जो झट वणी लुगाई ने क्यो कि हापड़ी धोई अन भोजन वणा, तेती पांच ही पकवान, खीर पूड़ी वणा। झट वा हापड़ी धोई खीर वणाई री है, खीर वणाई अन वा बेवड़ो भरवा गई है सुमित री लाड़ी। अन कुत्तिया जो बैठी बैठी देखी री है, बाज आई है जो हांप ने पकड़ लाई, हांप ने दबायो मुंडा मुं। बाज जो वा खीर है जो पेला खुल्ला चुल्ला हिया, आ जो वणी खीर री हांडी में विष पड़ी गयो, हांप रो विष पड़ी गयो। अबे वा कुत्तिया देखी री, ओ भला भगवान, ये है जो मां तो अगला जन्म रो माने तो याद है, जो मां बेटा रा घरे कुत्तिया वीन रही रा, बेल वणीन रही रा, अन मारा ऋषि ने बुलावा गयो, मारो बेटो हाथ ऋषि ने, ऋषि ने जिमाई देगा। आ तो ऋषि रे पाप लागी जागा, धर्म करतो करतो कठी रही गयो मारो बेटो, अने पाप चढ़ी जाएगा वणा रे लिए। आ जो झट बेटा रो ने आता लगा देख्यो, वणी कुत्तिया मुंडो घाली दीधो खीर में, झट वणी बेटा रो तो बेवड़ो पटकी दीधो न लग लग तो टिणको ले आ न वणी कमर तोड़ी लाकी है, कुत्तिया रे कमर पे दो चार दीधा है। जदी वा तो पाछा बर्तन ने सब हापड़ी है, धोई है, बर्तन ने पाछा धोया है, पाछो खीर वणाई है, भोजन वणायो है, ऋषि ने बुलाया है, जिमाया है। आ जिमाई जिमाई हेंटवाड़ो, चुंटवाड़ो पड़ियो, धोई है, जो बाहर ने छेटी लकाई दो, घुसारा मारिया है। आ जो कुत्ता बैल ने कई लाक्यो कोई नी है। झट है जो रात पड़ी है, रात पड़ी है जो कुत्तिया रेम थी कमर तो टूटी गई है, रेवती रेवती बैल कोड़े गी के देखो आज है, आज अपने बेटे हराद कीधो है, आज हदे हेंटवाड़ो चुंटवाड़ो लाके, आज हेंटवाड़ो चुंटवाड़ो लाक्यो कोई नी। ए जो हांप है, जो जेल उतरी दीधो वणी हांडी में दबी न पड़ी गयो, जो मैं क्यो मारा बेटा ने आज ऋषि रो पाप लागी जाएगा, देखता लका बेटा रो मुंडा के देखता लका मैं है, आ जो मुंडो डाली दीधो, मारी कमर तोड़ी दीधी। जदी बैल पुग्यो, जो कि आज बेटे मने जो आखो दन हल जोत्यो, बोझा तोकायो, मने अतरो की चारो लाक्यो कोई नी है। जदी बेटो तो कमाड़ा भड़े उबो उबो हुणी रह्यो, ओ हो, वेन वे तो मारा माँ बाप है। झट वणी तो लेई है, चारो पूरो बैल ने लाक्यो है ने, जो पड़ियो है, आ जो वणी कुत्तिया ने लाक्यो है, खवायो, झट दो दन उगो है, ने तो भाग्यो भाग्यो जंगल में गयो है। बड़ा ऋषि बेटा जो क्यो, मारा माँ बाप है, कुत्ता री योनि में, बैल री योनि में अनार छुटकारो कितर वे? जदी जोगीसर क्यो है, बड़ा साधु महात्मा के हराद आवे है, ऋषि पंचमी आवे, हात ऋषि ने जिमा, हापड़ी धोई, अन वणा रो नाम रो तू वरत रे, वणा ने यो पुण्य दे, आ तो वणा री अणी दई हुए, आ जो मुक्ति मिली जागा। जदी सुमित है, हापड़ियो है, धोयो है, हात ऋषि ने बुलाया है, खवाया है, वरत रिया है, दोई धणी रो, अन वो पुण्य है, आ जो माँ बाप ने दीधो है, आ जो बैल रा जनम हूँ, कुत्तिया रा जनम हूँ, आज वी छुट्टी गया है, वणी बेटे है, जो वणा ने सरगवास पहुंचे तो मरी गया है। जद सिंहासन आयो है, दोई सिंहासन हरा गया है। जय श्री कृष्णा, राधे राधे। या कहानी है ऋषि पंचमी री, जो भी हुणी रा वो, आज सब जणा वरत रीजो, कुंवारी रीजो, परणी रीजो, बूढ़ी रीजो, यो वरत स्त्री धर्म रा लिए है। अने रसोई में जावो तो हापड़ी धोई जाजो, स्त्री धर्म आई रो वे, महावारी आई रो वे, गैस रा वेरा वे, तो कोई हाथ लगाओ मत, हापड़ी धोई काम करजो। जय श्री कृष्णा। अधूरी वे तो पूरी करजो, मिलने का, मिलने पूरी करजो, मान करजो। जय श्री कृष्णा।